बोए म सोना जमय नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा नइ आवय। बोए म सोना जमय नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा नइ आवय। बेटा दुखे म वो मानुष चोला ये ना, चले आथे दीदी, सुन ले भगवान। ये दे शोभा बर नइ तो जावत हे, नइ तो जावत हे भाई ये दे जी। दीदी, आप मन से मोर एक पहली सवाल यही हरे कि छत्तीसगढ़ के जेन कला संस्कृति हे, का ओमन ला लुगरा पहिन के का दर्शाए जा सकथे, या फिर कोई दूसर रूप भी हे जेन मन से हमन जो है हमर छत्तीसगढ़ के कला अउ संस्कृति ला बता सकथन? बिल्कुल, ये छत्तीसगढ़ के वेशभूषा ही छत्तीसगढ़ के जान हे, है ना? शुरुआत कहाँ ले होए रहिस हे, ओकर बारे में हमन थोड़ा सा जानना चाहत हन। जब पढ़त रहे हूँ तब से होए हे। हाँ। जेमे हमर आदरणीय मार्गदर्शन रूपी हेबे हमर शिक्षिका जी मधुमाला कौशल जी। पढ़ाई लिखाई कहाँ तक होए आपके? पढ़ाई मोर हमर यही धराधाम ग्राम सिकोसा म कक्षा 12वीं तक के होए। ये जब गीत ला गात हो तो का कुछ आप मन महसूस करत हो एक कलाकार होए के नाते? मैं तो अपन आप ल बहुत सौभाग्य मानथों अपन। जब लोगन मन के इंटरव्यू में देखे रहे हो तो ओमन आप मन बिहाव नहीं करे रहे हो, फिर आज हमर इंटरव्यू में आप मन बिहाव मांग में सिंदूर लेके बैठे हो। अभी हमर बिहाव होइस हावे, महीना भर होइस हावे हमर बिहाव। हाँ। काकर साथ बिहाव करे हो, ओला बता देते। सबले बड़े जिम्मेदारी मंच ला संभालना हे। लोगन मन ला, आप मन ला वो चीज बताना हे कि लोग आप मन से जुड़े रह सके। तो ये सब जिम्मेदारी ला हेमलता पटेल दीदी हा कैसे करथे पूरा? ये हमर कलाकार मन समझदार हे, बहुत अच्छा सब सहयोग करथे, हाँ, मतलब। सहयोग करथे, बिल्कुल सहयोग के भावना हावे सब झन के। अवइया बेरा में छत्तीसगढ़ के संस्कृति अउ जेन कला हे, ये लोकगीत ला कतना अहम मानथो हमर छत्तीसगढ़ बर, अउ एला जीवित रखे बर का कर सके जाथे? बिल्कुल, येला जीवित रखना हे तो हमर ये छत्तीसगढ़ी वाले मन कर सकथे। 5 सेकंड के अंदर में आप मन ला कोई से भी गाना सोचना हे अउ तुरंत गाना हे, तो सबले पहली कौन सा गाना हे आपके मुंह में? कविता वासनिक जी के धनी बिना जग लागे सुन्ना। अगर आप मन ला कोई कही कि आप मन ये लोकगीत छोड़ो, भरथरी गाना छोड़ो, दूसर भाषा में गाए के अगर आप मन चालू करो, तो का ये ऑफर ला आप मन स्वीकार करहू या नहीं? एला छोड़ के कर कही तेला शायद स्वीकार नहीं करहूँ। बालोद जिला अउ सिकोसा मोर गाँव। बालोद जिला अउ सिकोसा मोर गाँव, मोर गाँव के दुलौरिन बेटिया हेमलता, मोर नाँव गा बने सुन ले, बने सुन ले मोर दीदी अउ भैया भरथरी, मेहा गाथँव बने सुन ले। ठिहा छत्तीसगढ़ देखइया जम्मो संगवारी मन ला आरती बेनिया के जय जोहार हे। त संगवारी हो, आज हमन आप मन ला एक अइसन दीदी से मिलाबो, जेकर मन के गीत, जेकर मन के लोक गायकी ला सुन के जब गांव म ओमन गाथे ना, तो पूरा गांव गूंज उठथे, अउ जब आसपास के लोगन मन ओला सुनथे ना, तो ओकर मन के मन भराथे। हाँ संगवारी हो, आज हमन पहुँचे हवन भरथरी गायिका हेमलता दीदी के घर म। तो ओकर मन के घर के द्वारी म हमन पहुँच चुके हवन। दीदी ले जब बात होए रहिस, तो दीदी बोले रहिस हे कि हाँ, मैं तैयार होके रहूँ करके। तो चलो संगवारी हो, अंदर जाथन अउ देखथन कि दीदी का करत हे, तैयार होए हे कि नहीं, उहू ल देखथन। लेकिन ओकर ले पहले आप मन ओकर मन के घर देख सकथो कि कतना सुग्घर जो है ओकर मन के घर हवे। अउ दीदी के जैसे कि नवा नवा बिहाव होए हवे, तो भैया के नाम अउ दीदी के नाम घलो वहाँ पर आप मन देख सकथो। तो संगवारी हो, बिना देरी के आवो, दीदी से आप मन ला मिलाथन अउ देखथन कि घर में कोन कोन हे अउ दीदी हा का करत हे। जैसे कि हमन ओमन ला बताए रहेन कि हमन आत हन, ठिहा छत्तीसगढ़ के टीम आपके घर आत हे दीदी करके, तो दीदी हा तैयार हे कि नहीं, ओला हमन सबसे पहली चेक कर लेथन। हेमलता दीदी, जय जोहार दीदी। जय जोहार। कैसे हो आप मन? बहुत बढ़िया। हमन आप मन ला फोन करे रहेन आज के इंटरव्यू बर, तो आप तैयार हो? बिल्कुल, बिल्कुल। चलो ठीक है, फिर आज बातचीत करथन। तो ठिहा छत्तीसगढ़ देखइया जम्मो संगवारी मन ला एक बार फिर से आरती बेनिया के जय जोहार हे। अउ सबले पहली हमर संग में लोक गायिका हेमलता पटेल दीदी ए समय सुग्घर बेरा म हवे। त दीदी, सबले पहली ठिहा छत्तीसगढ़ म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद। जय छत्तीसगढ़ हे, जेन ठिहा छत्तीसगढ़ के माध्यम से हमर कार्यक्रम, हमर वीडियो ला देखत हवे। ऐसे तो मैं ह दीदी ला अभी तक जो है वीडियो में देखे हौं, मंच में हंसत, मुस्कुरात, गावत, झूमत देखे हौं। फेर आज जब मैं एमन ला छत्तीसगढ़ी वेशभूषा में अपन सामने में देखत हौं, त बड़ खुशी होवत हवे। ऐसे लगत हे जैसे कि छत्तीसगढ़ के कला संस्कृति के लोकगीत के एक सुघर महक मैं ह महसूस करत हौं। त सबले पहिली दीदी, आप मन से मोर एक पहिली सवाल यही हरे कि जी। छत्तीसगढ़ के जेन कला संस्कृति हे, का ओमन ला मंच में सिर्फ ऐसे जो है श्रृंगार करके, ऐसे लुगरा पहिन के का दर्शाए जा सकथे, या फिर कोई दूसर रूप भी हे जेन मन से हमन जो है हमर छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला बता सकथन? बिल्कुल, ये छत्तीसगढ़ के वेशभूषा ही छत्तीसगढ़ के जान हे, है ना? हाँ। जैसे दूसर जगह हमन हा कार्यक्रम में अगर कोई गे हन, तो छत्तीसगढ़ी वेशभूषा ला पहिनबे ना, त जानथे कि हमन छत्तीसगढ़ के। हाँ। वैसे ही हमर गुरतुर छत्तीसगढ़ी बोली भाखा हे। अभी ऐसे होथे कि छत्तीसगढ़ मा छत्तीसगढ़िया तो बहुत है, लेकिन छत्तीसगढ़ी बोलने वाला कम है, बोलने वाला है ना? कम है। कई बार, अब अभी के जोन पीढ़ी चलत हे ना, जेन मन हा अपन आने वाला पीढ़ी ला हिंदी सिखोवत हे, हिंदी सिखोवत हे, अंग्रेजी सिखोवत हे, वैसने हमर जाने जाए कि छत्तीसगढ़ के बोली भाखा ला घलोक सिखाना चाहिए। और वही प्रकार ले हमर ये पारंपरिक वेशभूषा है। रुपया, गहना, जतना भी ये गुरिया हमन पहिरे हन, वो हमर छत्तीसगढ़ के यहू हा कहीं न कहीं नंदावत हे, है ना? जेमे छत्तीसगढ़ के लुगरा ला पहिरे तो हे, लेकिन ओकर में जोन हमर संगावा रथे, रुपया हे, पहुंची हे, वो मन ला नहीं पहिरे। तो ये बड़ा दुख के बात है कि हमर छत्तीसगढ़ वाले मन ही एला भुला जबो, त स्वाभाविक बात है, दूसर मन का याद रखही, दूसर मन का याद रखही। बहुत सुघर बात दीदी हमन ला बताइस हवे कि कैसे जो है हमर नंदावत संस्कृति ला हमन ला जीवित रखे के काम करना है और यही बुता ला लेके जो है आगे हमर दीदी हा बुता करत हवे। त दीदी, गोठ बात करबोन, बहुत सारा हमन जो है आप मन से सवाल पूछबोन। फेर एखर ले पहिली एक ठक भरथरी गीत हमन सुनना चाहथन, काबर कि हमर दर्शक मन इंतजार करत हे, ओमन पूछही हमर से कि बातचीत बाद में करहू दीदी, पहिली सुनाओ दीदी गाना ला करके। बिल्कुल। त आज जब हमन पहुंचे हन, त हमन चाहथन कि उही गाना ला गा देतेव, जेन गाना ले आप मन अतना वायरल होए हो, लोगन मन आप मन ला चिन्हत हे। सबले पहिली मैं हा प्रणाम करत हौं आदरणीय स्वर्गीय सूरजबाई खांडे जी, जी। वर्तमान के अंतर्राष्ट्रीय वरिष्ठ गायिका हरे हमर आदरणीय रेखा जलक्षत्री जी। हाँ। तो सबले पहिली उद्बोधन में ओकर नाम लेत हौं। हाँ। ओकर बाद हमर हिंदू परंपरा हे, सबले पहिली कोई मंचन प्रस्तुति देथन तो गजानन स्वामी ला वर्णन करथन। ओकर बाद हमर लोक गाथा भरथरी के प्रस्तुतिकरण देथन। तो सुनाना चाहूँ। पहिली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। पहिली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। दूजे सुमरौं दाई, ये महेश ला या, दूजे सुमरौं दाई, ये महेश ला या। ओकर सही नइ हे दानी कोनो वो, दानी कोनो वो भाई दे जी। ओकर सही नइ हे दानी कोनो वो, दानी कोनो वो भाई दे जी। बोए म सोना जमय नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा नइ आवय। बोए म सोना जमय नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा नइ आवय। बेटा दुखे म वो मानुष चोला ये ना, चले आथे दीदी, सुन ले भगवान। ये दे शोभा बर नइ तो जावत हे, नइ तो जावत हे भाई ये दे जी। ये दे शोभा बर नइ तो जावत हे, नइ तो जावत हे भाई ये दे जी। बहुत सुघर, बहुत सुघर आप मन गाए हो। वैसे दीदी, ये गाना ला सब झन सुने तो हवे, फेर एकर मतलब नहीं जाने। तो एकर थोड़कुन मतलब बता देतेव, ताकि अइसन लोगन मन, जेन मन एकर गाना के मतलब नहीं समझ सकत हे, ओ मन जान सके। अच्छा, जैसे पंडवानी में सदा तरोइया ना फूले रे, सदा सावन होए। जैसे कहे जाथे कि हर मौसम में बरसात नहीं होवय, ना सदा तरोई के फल अगर कोई पौधा लगाबे तो नहीं होय। हाँ। वैसने हरे ये बोए म सोना जमय नहीं, अगर सोना ला अगर बोबो तो हमन वो जागही का नहीं जागे, नहीं जागे, है ना? बिल्कुल, हाँ। और मोती लोरे न डार और बारंबार हीरा न तनाए। हाँ। कभी कभी ऐसे होथे कि जितना हमन हा ये धन दौलत ये दुनिया में कमाएन हा, अपन नहीं से बतात हों, बाकी एकदम सारांश तो महूँ नहीं जानों। काबर एकर जोन सीखे हंव, सुने हंव, ये आदरणीय स्वर्गीय सूरजबाई खांडे जी से। अच्छा। तो ये गीत मा ही समझ आवत हे कि का बोलत हे ना। हाँ। बारंबार हीरा न तनावे, जैसे मानुष चोला हे ना, तो बारंबार हीरा, जैसे कोई बिट दुख आ गे तो पैसा तो काम दिही, लेकिन ओकर साथ साथ जो मानव शरीर जैसे, है ना? हाँ, तो लोगन मन हा जतना ज्यादा काम दे, उतना रुपया पैसा नहीं देवय, है ना? अच्छा, हाँ। जैसे काकरो मृत्यु हो गए, ओला लेगत हे, ओकर आस लेगत हे, जैसे ना अर्थी लेगत हे, हाँ। तो अर्थी में पैसा के महत्व नहीं रही। अच्छा। मात्र चार झन जो कंधा में ओला लेगही, वो लोगन के काम होथे, वो लोगन के काम होथे। तो वही, बोए मा सोना जमय नहीं, मोती लोरे न डार, अउ बारंबार हीरा न तनावे। बिट दुख मा मानुष चोला, यानी समय समय मा ये मानुष के चोला हे, जेन एक दूसर में मदद के कागार बनथे। काम आथे। हाँ। बहुत सुघर। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो कि कितना सुघर तरीका ले दीदी हा जो ये गाना के मतलब ला बताइस हवे कि ये गाना के का मीनिंग हवे। त दीदी, सबले पहले अब आप मन ये भी बता दो कि कैसे आप मन के शुरुआत रहिस हवे, ऐसे कौन से पहली गाना रहिस हवे जेला आप मन गा के जो है आज यहाँ तक पहुँचे हवो? शुरुआत कहाँ ले होए रहिस हे, ओकर बारे में हमन थोड़ा सा जानना चाहत हन। सबले पहली शुरुआत मोर जब पढ़त रहे हूँ तब से होए हे। हाँ। जेमे हमर आदरणीय मार्गदर्शन रूपी हेबे हमर शिक्षिका जी मधुमाला कौशल जी, हाँ। जेन ये गीत संगीत म मोला प्रेरणा दिस हवे। अच्छा। कि बढ़िया गीत संगीत म रुचि लेवव, आगे बढ़व। अब लोग जैसे छत्तीसगढ़ी गीत गाथे, अरपा पैरी के धार, जोन हमर अभी राजकीय गीत बन गे हे ना। हाँ। तो प्रस्तुतिकरण विही ला देव मैं स्कूल म। अच्छा। तो बस वही गीत ला सुन के ओकर बाद हमर मन के स्कूल म कंपटीशन होइस हवे। अच्छा। जेमे मोला गीत प्रस्तुत करे के मौका मिलिस हे। जेमे मैं बस्तरिहा गीत सबले पहली गाए हूँ। अच्छा, बस्तरिहा और हाँ, गीत, ठीक। बस्तरिहा गीत गाए लेके हमन हा कुछ कुछ जगह गे हन, जेमे हमर प्रस्तुतिकरण अच्छा होइस, ओकर बाद तो कोरोना काल आ गे। अच्छा। ओकर बाद हमर जोन आगे जाना रहिस, वो नहीं जा पाहन। हाँ। ओकर बाद हमन ला मौका मिलिस यहाँ किकिरमेटा। अच्छा। गांव के नाम है किकिरमेटा वक्तई। जिहाँ फाग प्रतियोगिता रहिस हे, मंचन प्रस्तुति होना रहिस हे। हाँ। तो हमर आदरणीय पूरन महादेवा जी दादा हावे मोर सिकोसा म। जेन मोला बोलिस हे कि भरथरी का हे, रामायण वामायण में गावत रहा। त गाना भर लगाथस त एक आध ओला कथा ल जाने के कोशिश कर, ऐसे कहिके। अच्छा। तो वही बस वही में रुचि आ गे, नहीं एला जाने जाए। पहले तो गात रहा हूँ, लेकिन उतना पता नहीं रहिस। ओमे एक अंतरा आथे कि घोड़ा रोवे घुड़सार म, हाथी रोवे हाथीसार म। अच्छा। तो एकर मतलब ही नहीं पता रहिस हे। अच्छा। कई बार ये बोलथे हमन ला कि घोड़ा रोवे घुड़सार मतलब घोड़ा रोवत हे, ते गाना में नचवात हे। अच्छा। है ना? हाँ। नृत्य करथे ते, हाँ। हाँ। तो स्वाभाविक बात है, फिर जो बड़े मंचन हे, तेमे भरथरी के दो मुखड़ा ऐसे हे, हाँ। जेमे प्रस्तुतिकरण होथे, होथे, है ना? अच्छा। तो किकिरमेटा से हमन ला बहुत अच्छा सफलता मिलिस हे, सोचबो। और वही बीच में हमन अयोध्या धाम दर्शन करे बर गे रहेन। अच्छा। जेमे 8 दिन के हमर यात्रा रहिस हावे। तो वही यात्रा में सब झन हा, मतलब, दिन भर घूमन हमन, हाँ। ओकर बाद जो रात के समय आए रहे, सब झन आराम करे, तो मैं हा पढ़त रहा, लिखत रहा, और वो कथा ला जाने के कोशिश करत रहा। अच्छा। तो गीत बस मिलिस हे हमर आदरणीय सूरज भाई खांडे जी के, लेकिन ओकर कथा नहीं मिलत रहिस हे। और जहाँ तक कि देखे तो ये सबले पहली मध्य प्रदेश के कथा रहिस हे। और ओकर बाद सूरज भाई खांडे जी जब ये छत्तीसगढ़ में प्रस्तुत करी तो ये प्रचलित हो गए। अच्छा। है ना? तो छत्तीसगढ़ में जो भरथरी के प्रस्तुतिकरण देथे, शायद वो हा दूसर देश में वैसन नहीं देवे। तो मोला एकर कथा नहीं मिलिस, तो मैं आदरणीय रेखा जलक्षत्री जी ला सुने हव। ओकर गीत ला पूरा, ओकर जोन कथा हे तेला रात रात भर बैठ के लिखे हव। मात्र मैं कथों कि ये हा हमर जोन प्रस्तुति देथों ते मात्र 8 दिन के हरे। अच्छा। हाँ, मतलब 8 दिन में ही सीखे हव मैं, इसे मानथों एला। मतलब सिर्फ 8 दिन में। पढ़ाई लिखाई कहाँ तक होए आपके? पढ़ाई मोर हमर यही धराधाम ग्राम सिकोसा म कक्षा 12वीं तक के होए। 12वीं तक पढ़े हो। हाँ। अच्छा, ये बताओ, अगर आप मन 12वीं के आगे अगर पढ़े रहिते हो, त का आप मन तब भी गायकी के रद्दा ला चुनते हो या फिर कोनो दूसरा रद्दा में जाते हो? अब का हे कि कोरोना काल ऐसे जे हर झन बर फायदा नहीं करे, हर झन बर नुकसान नहीं करे। हाँ। तो बहुत से दुनिया से जीव गे हे, हाँ, हाँ। लेकिन ओकर लिए हमन ला बहुत अच्छा सुनहरा मौका मिलिस वही दिन म। हाँ। जेन में हमन हा यहाँ सुरेगांव से निर्मित हवे चिन्हारी संस्था, जेमे डीके देशमुख कृत संस्था में मैं हा गीत संगीत वही चले गेहूँ सीखे बर, है ना? हाँ, हाँ। काबर कि मोला पहले ते एको कन आए नहीं, बस कविता असन पढ़ो, है ना? अच्छा, हाँ। तो वहाँ गे हूँ, तो वहाँ से थोड़ा रुचि, रुझान ओमे बढ़िस हवे। और अगर पढ़तेंव आगे, अगर यही बीच में मोला एकर ज्ञान हो जाती, तो मैं बिल्कुल आगे भी पढ़तेंव, तो ये भरथरी कथा ला ही लेके चलतेंव। भरथरी कथा लेके चलथो। जब एक कलाकार हा एक गीत ला गाथे, एक लोकगीत ला गाथे, तो ओकर मन में का चलथे, दिमाग का कथे, दिल का कथे, ओ मन में का चीज ऐसे लगथे कि मैं जब गीत ला गात हो, तो का कुछ आप मन महसूस करथो एक कलाकार होए के नाते? मैं तो अपन आप ल बहुत सौभाग्य मानथों अपन कि जोन छत्तीसगढ़ के विलुप्त संस्कृति हे, हमर राजा भरथरी के कथा, हाँ। काहे पंडवानी तो मैं सुने हंव, अउ करीबन सबो सुने घलक होही। अउ मैं ये नहीं कहंव कि पंडवानी झन सुनो, पंडवानी भी हमर छत्तीसगढ़ के विधा हरे। हाँ। तो कहीं न कहीं पंडवानी सुनत रहन, जेमे पांचों भाई पांडव के कथा ला बताथे। हाँ। लेकिन ये राजा भरथरी के कथा में मात्र रेखा जलक्षत्री जी और एक मरकाम जी रिहिस कोई ना, हाँ। ओला देखे रहे हंव। ओकर बाद से लगिस कि नहीं, ये नहीं है कोई, मतलब ये ला नहीं गात हे। अच्छा। तो कई कुछ यूनिक करबे, नवा करबे, त लोगन ज्यादा पसंद करथे। हाँ। त हमन जुन्ना ला नवा बनाए के परोसे के प्रयास करे। अच्छा, कैसे प्रयास करे हो, ओला हमर दर्शक मन ला बताते हो, ताकि ओमन भी जान पातिस कि कैसे जो है जुन्ना जिनिस ला नवा करे जा सकथे। जैसे कि एमे बहुत अकन भेद हावे राजा भरथरी के कथा में। तो ओला जैसे कुछ जाने के इच्छा है ना, ओला थोड़ा से सुनेन, ओकर जनम ला सुनेन, त नहीं ओकर आगे सुनना चाहिए। तो ऐसे ऐसे सब ये में रुचि बढ़िस हे, रुझान बढ़िस हे, अउ कहीं न कहीं ओकर कथा तक बहुत दूर तक चले गेन। अच्छा, अउ एकर अलावा अउ कौन कौन से गीत आप मन गात हो? सुआ, कर्मा, ददरिया, जंवारा, सेवा। सेवा। हाँ। ठीक है, तो एकाध ठो अउ गुनगुना देते हो, जैसे कि अभी बिहाव के अगर गीत गा देते तो बढ़िया हो जातिस। बिल्कुल। ये राजा भरथरी के कथा में हमन, हाँ, जैसे छट्ठी घर में जाथन तो जन्म प्रसंग बताथन। हाँ। और जैसे बिहाव में घलोक लगथे हमर कार्यक्रम। हाँ, हाँ, हाँ। हमन सोचे नहीं रहेन कि हमन नानचुक कार्यक्रम ला लेके चलत हन, अच्छा। लेकिन बिहाव असन कार्यक्रम में घलोक लग सकथे। तो सबले पहली चंद्रवंशी परिवार कवर्धा में हमर कार्यक्रम होइस हे। हाँ। तो प्रस्तुत करत हंव ओला। सरई सइगोन के दाई मड़वा छवइले, सरई सइगोन के दाई मड़वा छवइले, वही सिरिस वही खाम, वही सिरिस वही खाम, कि ए मोर दाई सीता ला बिहावे राजा राम, कि ए मोर दाई सीता ला बिहावे राजा राम। नदी के तीर तीर दाई पड़की परेंव ना, नदी के तीर तीर दाई पड़की परेंव ना, कनकी ला चुनी चुनी खाय, कनकी ला चुनी चुनी खाय, कि ए मोर दाई सीता ला बिहावे राजा राम, कि ए मोर दाई सीता ला बिहावे राजा राम। बहुत सुघर, बहुत सुघर। देख सकथो कि दीदी हा कतना सुघर सुघर जो है नवा नवा गाना हमन ला गा के बतात हवे। त आप अगर जैसे बिहाव के अभी गाना गाए हो, तो आप मन ये भी बता दो कि जब लोगन मन के इंटरव्यू में देखे रहे हो, तो ओमन आप मन बिहाव नहीं करे रहे हो, फिर आज हमर इंटरव्यू में आप मन बिहाव मांग में सिंदूर लेके बैठे हो, तो कब बिहाव होइस हे, ओला बता देतो, ताकि दर्शक मन जान पाते। अच्छा, अभी हमर बिहाव होइस हावे, महीना भर होइस हावे हमर बिहाव। हाँ। हाँ। महीना भर होए हे, मतलब, हाँ, काकर साथ बिहाव करे, ओला बता देते। यही, अब हमर जोन कार्यक्रम में हमर जोन बेंजो मास्टर हावे, हाँ। हाँ, वो हमर जात सगा हे। और हाँ। हम सौभाग्य मानथन कि हमर रिश्ता तय करइया हमर पुरखा मन, मतलब, हमर सियान मन हरे। अरे वाह। इहाँ के सियान, उहाँ के सियान मन हा गोठ बात करिस हे कि दोनों कलाकार हे। हाँ। और कलाकार ला अगर कलाकार मिल गए तो का अच्छा हे ओकर, है ना? हाँ। जिंदगी बढ़िया बन जाही, तो बिल्कुल ऐसे करो, ऐसे करके तो हाँ। 2-3 साल तक रिश्ता के बात पहले चले रहिस हे, अच्छा। अभी 2-3 साल बाद शादी होइस हे। शादी होइस हे, हाँ। मतलब बीते महीना ही आप मन के बिहाव होए हे। हाँ, हाँ। जीवन में जब भी हमन आगे बढ़थन दीदी, तो हमेशा ककरो सहयोग के आवश्यकता पड़थे हमन ला। तो आपके जिंदगी में आपके परिवार वाले के कतई सहयोग रहिस हवे, अउ अब बिहाव होए के बाद में आपके जो पति, ओकर मन के सहयोग कतना हे आपके लाइफ में? पहली से ही, मतलब, शुरू शुरू तो ऐसे रहा है कि काहे मजदूरी काम करे हमर माँ हा, और पिताजी तो बहुत दिन हो गए गुजर गए, मैं छठवीं क्लास में रहेंव तब के मोर पिताजी नहीं है। अच्छा। तो घर के आर्थिक स्थिति कमजोर रहिस हे, तेकर शायद ओकरे कारण ही शायद मोर 12वीं के बाद नहीं हो पाइस पढ़ाई हा। ओकर बाद मोर भाई अउ मोर माँ बस हो गे काम करने वाला। तो ओकर बाद में भी ऐसे काम, खेत खार, खेती बाड़ी, ऐसे काम चालू कर दे। अउ ये हमर कार्यक्रम भी चलत रहिस हे। हाँ। तो घर वाले से तो पूरा सहयोग मिलिस वहाँ से। अच्छा। पहली पहली का ये काम ला करबे, इसे वाला घलोक रहा है। हाँ। काहे घर वाले मन ऐसे गांव स्तर में ऐसे होथे कि दूसर के बहकावा में जल्दी आ जाथे। बहकावा में, हाँ। कोई अगर पड़ोसन बोल दिस कि नहीं, ऐसा नहीं करना चाहिए, तो बिल्कुल आग बोलही। हाँ। तो वैसन तो नहीं होइस हे। बोले ते दूसराच मन बोले, और घर वाले मन तो बिल्कुल स्वतंत्र छोड़ दे रहिस हे। अच्छा। और मुखिया के नाम में मोर भाई हेबे, हाँ, हाँ। जेन ये कला कार्य क्षेत्र में आगे बढ़े बर मोला बहुत प्रोत्साहन दिस हे। प्रोत्साहन हाँ, दिस हे। मोर माँ भी और मोर बुआ रथे वहाँ। ते और यहाँ भी जितना वहाँ कलाकार नहीं है, शायद यहाँ मोर ससुराल में, हाँ, कलाकार हावे। है ना, कोई न कोई हारमोनियम बजैया, बेंजो बजैया, अच्छा, ऐसे सब हावे। मतलब परिवार के आप मन ला जो है पूरा सहयोग मिलिस हवे। हाँ, पूरा सहयोग। कभी कोई रोक टोक नहीं करिस कि काबर लड़की हो के आप ऐसे गात हो, बजात हो, नाचत हो, ऐसे करके? नहीं, कभी नहीं रोकिस। अउ काहे ना, जो नृत्य पक्ष के कलाकार रही ना, शायद ओकर ह वहीं पर विराम हो जाही, बंद हो जाही कलाकारी, लेकिन गायन पक्ष ऐसे जेमे शायद नहीं हो पाए बंद, वो आगे तक निरंतर बढ़थे। और शायद दूसर घर जातेंव तो शायद ये कलाकारी क्षेत्र ल मोला बंद करे लाग जतिस। अच्छा। लेकिन भगवान के कृपा है, सौभाग्य मोर जेन मोला परिवार भी ऐसे मिलिस जेन मन हा मोला ये सब चीज में बढ़े के सहयोग करिस। पहली बार जब मंच में चढ़े रहे हो, हाँ। मंच में जब आप मन के प्रोग्राम होइस होही, कोई बोलिस होही आप मन ला कि प्रोग्राम करना है, आज ऐसे दोहा पारना है, फिर बोलना है, गाना भी है, ऐसे करके, तो कैसे रहिस, डर लगिस वो सब है कि चल देव कि नहीं करना ही है, ऐसे करके? 8 दिन तो एके झन सीखे हंव। हाँ। ओकर बाद एक दिन पूरा इंस्ट्रूमेंट वाले ल बैठार के एके दिन सीखे हंव, मात्र 2 घंटा। हाँ। और ओकर बाद सीधा प्रस्तुतिकरण रहिसे। हाँ। तो पहली तो मतलब कथा पूरा ध्यान से, दिमाग से निकल गे रहिसे। अच्छा। है ना, मंच में चढ़े से पहले तो मैं सोचों का प्रस्तुतिकरण दूँ, मतलब मंच में चढ़े में कोई डर नहीं रहिस मोला। हाँ। काबर कि ओकर से पहली मैं मंचन प्रस्तुति दे डरे हूँ, बड़े मंचन। हाँ। तो ओमे डर नहीं लगत रहिस, कथा ल कैसे बोलहूँ तेकर बड़ डर लागत रहिस, है ना? तो वहाँ में, हाँ, बस चढ़े हन, ओकर बाद वंदना वंदना करे हन। हाँ। वहाँ जाबे तो बिल्कुल माँ सरस्वती कृपा करथे। हाँ। तो जैसे ही चढ़े हन, वहाँ के माहौल देखे हन, जतना दर्शक दीर्घा देखे हन, ओकर बाद ओकर मन के हुकारू देवई चलिस ते हमर कथा याद आ गे अउ कथा ल पोरस दे, बढ़िया। पोरस देन, बढ़िया, बहुत सुघर बात। हाँ। तो जैसे आप मंच में रहिथो, हाँ। अउ आपके जो फैन मन बोल सकथन, नीचे में रहिथे, तो जब ओमन नाचथे, गाथे, झूमथे, अउ जब आप मन से ओमन मिलथे, हाँ, तो आपके तारीफ का महसूस होथे मन के? मतलब कैसे टाइप से लगथे कि मैं का करत हों ऐसे करके? बड़ सुंदर लागथे। हाँ। और सोचे नहीं रहूँ, काहे कई बार फोन आही ना तो, हाँ। पंडवानी वाले बोलत हो का दीदी, ये सवाल रथे उकर मन के। अच्छा। तो भैया एकन पोस्टर ल देख लिहा। हाँ, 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 तब तन्ना भरथरी, भरथरी ऐसे कहते तो, हाँ। भरथरी और पंडवानी में बहुत अंतर है भैया, ऐसे करके। हाँ, तो जिहाँ भी जाथन ते यहाँ ऐसे फोटो खिंचाबो, ऐसे की के बिकट, तो अच्छा लगथे, मतलब देख के खुशी होथे, है ना? तो अच्छा चीज से, मतलब काम ऐसे करो कि अच्छा चीज से लोगन जाने, जाने, है ना? काम तो बहुत चीज है, अच्छा काम है, बुरा काम है, हाँ, लेकिन कोशिश करो कि अच्छा काम करो कि कहे कि हाँ, ये एकर बेटी, ये एकर बहू, ये, बिल्कुल, है ना? ऐसे नाम चलना चाहिए। एक, जैसे कि पहली तो बिहाव नहीं होए रहिसे तो ठीक है, लेकिन एक कलाकार, है ना, आप एक महिला हो, और बोलथे ना कि नारी एक लेकिन रूप अनेक, ऐसे बोलथे, है नी? जिम्मेदारी बहुत बढ़ जाथे, बिहाव के बाद हो चाहे बिहाव के पहले। जैसे कि आप मन बतात हो कि पिताजी यहाँ गुजरे के बाद में जिम्मेदारी के बोझ थोड़ा सा बढ़ गिस, है ना? तो कैसे आप मन जो है सब चीज ला संभालथो, एक पत्नी, घर के एक बहू, ओकर बाद में फिर मइके में एक बेटी के भी आप मन ला जिम्मेदारी निभाना है, और संगे संग सबले बड़े जिम्मेदारी मंच ला संभालना है। लोगन मन ला, आप मन ला वो चीज बताना है कि लोग आप मन से जुड़े रह सके। तो ये सब जिम्मेदारी ला हेमलता पटेल दीदी हा कैसे करथे पूरा? मैं तो सबले छोटे बेटी रेहेंव मोर घर के, हाँ। तो ओतक जिम्मेदारी नहीं रहिस मोर ऊपर। हाँ। मोर बड़े बहन हे, दू झन रहिस हे, तो वो मन रहिस हे, और मोर भाई भी मोर से बड़े हवे। तो उकर मन के रहत ले मोला ज्यादा जिम्मेदारी नहीं पड़िस घर में, हाँ। जिम्मेदार मोर नहीं रहिस हवे। और इहाँ भी आ हों ते मोर बड़े पिताजी हावे एदे। अच्छा। और ससुर जी तो नहीं है इहाँ। हाँ। तो वो हेबे और मोर पति देव जी है। तो अगर साथ में सहयोग करने वाला होगे तो शायद वो जिम्मेदारी भी आसानी से हो सकथे। आसानी से हो हाँ, तो वैसे होथे। अउ रही बात मंचन प्रस्तुति के, तो वहाँ भी कलाकार मन ला भी ज़्यादा जिम्मेदारी रथे। हाँ। गाड़ी ला बुलाना, अलग-अलग जगह से कलाकार आथे, तो वो मन ला अलग-अलग जगह से बुलाना, एक जगह इकट्ठा करना, फिर प्रोग्राम के लिए जाना, फिर वहाँ तैयार होए बर बोलना, बहुत वही दिक्कत होथे बस। थोड़ा सा दिक्कत होथे। बाकी हमर कलाकार मन समझदार हे, बहुत अच्छा सब सहयोग करथे। हाँ, सहयोग करथे, बिल्कुल सहयोग के भावना हावे सब झन के। हाँ। और तीन झन लड़की तो हमन खुदे हावन वहाँ। अच्छा। हाँ। मिलके करथो। हाँ। बढ़िया है नी? बिल्कुल। तो चलो ठीक है, अब दीदी से हम एक ठो पंडवानी भी सुन लेथन। दीदी, आप मन पंडवानी भी थोड़ा सा गुनगुना दो लोगन मन, काबर कि ऐसे है कि अब कमेंट के जमाना है, कमेंट में मोला गारी दिही कि दीदी से मिलके गाना नहीं गवाए हो, अच्छा अच्छा, ऐसे करके। हाँ, हाँ। तो बिल्कुल हो जाए एक ठो पंडवानी घलो। सबले पहली हमर रागी आए ना, हाँ। मंच में जोन पहली आए, हाँ। तो ओकर बाद मोला ते का गाथस कहे, तो मैं बोलों भरथरी। अच्छा। तो वो बोले मैं पंडवानी के रागी हूँ। अच्छा। ऐसे कहिके, हाँ। मतलब थोड़ा आपस में इसी, हाँ, हाँ, हाँ। हास्य टाइप के। हाँ। तो ओला पंडवानी गाय ल कहा तो नहीं गा सके। अच्छा। ओकर बाद मैं गाँव। हाँ। चल तो ते गा, तब मतलब दर्शक मन से सलाह लेन कि काकर अच्छा गइस, ऐसे के सवाल जवाब ऐसे करके। हाँ। तो ये तीन पति ऐसे कुछ बताथे ना मन, हाँ, कार्यक्रम में, तो तीसरा पति जगत पति तो वृंदावन बिहारी लाल के जय बुला के पंडवानी गा के बंद कर देथे। अब ये पंडवानी ल गा हो, तेला यूट्यूब में डाल दे हावे, तब उही ल देख देख के फोन लगाथे, पंडवानी गाथे कहिके। अच्छा। त मैं कहथों, "भैया देख ले, तमूरा नहीं धरे हों," कहिके। अच्छा, है ना? ठीक, ठीक। तमूरा पकड़े रथे तो सुनात हूँ। मोर सना ना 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 मोहा, मोर वीणा बजावत हरि गुण गावव केसा। मोर आकर लाज बचा दे गा मोर भाई, मोर भरे सभा दरबार गा मोर भाई, मोर आकर लाज बचा दे गा मोर भाई, मोर भरे सभा दरबार गा मोर भाई। पांचों भाई पांडव अउ देवी द्रौपदी के साथ में बड़ा प्रेम के साथ में जंगल झाड़ी, पहाड़ पर्वत, नदी नाला पार करत हवय कका। वैसे में पहुँच गए व्यास नारायण। अब व्यास नारायण ला आवत देखी त पांचों भाई पांडव अउ देवी द्रौपदी सहित बड़ा प्रेम के साथ स्वागत करे। पिताश्री आई आई कहाथे जी। भरे जंगल में सभा मा दुख के अउ कष्ट में दिन ला बितावत हन कहे पिता। सदा तरोई ये ना फूले रे, सदा सावन न होय, सदा जवानी ये ना रहे। सदा तरोई ये ना फूले रे, सदा सावन न होय, सदा जवानी ये ना रहे। सदा जिए न कोय, सदा जवानी ये ना रहे। झाड़े लगा ले बबूल के, आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधानी। झाड़े लगा ले बबूल के, आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधानी। मिटे नहीं मिटे जी, ब्रह्मा के लिखे विधानी। कटे नहीं कटे गा, ब्रह्मा के लिखे विधानी। बहुत सुघर, बहुत ही सुघर एकदम, मतलब सुन के ही अंतस ले ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ के कला संस्कृति अभी भी जीवंत हवे अउ ओला जीवित रखे के काम जो है वो आप मन करत हो, सुन के अउ ये सोच के ही गर्व होथे कि हाँ, हमन छत्तीसगढ़िया हरन। त दीदी, आप मन से एक सवाल अउ लेथन कि जैसे कि अगर मान ले जाए, आप मन से अगर कोई लइका या फिर कोई सिंगर आके आप मन ला ये बोलथे कि अब लोकगीत म वो मजा नहीं है, लोकगीत म मजा नहीं आए, अगर मैं लोकगीत ला थोड़ा सा रैप के स्टाइल में अगर गाहूँ, रैपिंग करूँ ऐसे करके, तो आप मन का बोलहू? ये अभी फिलहाल के लिए हमर वीडियो ला बना दे हावे वैसना। अच्छा। जो इंटरव्यू मा ले रहिस हे, जेमे हमर धीरज भैया जी हावे। हाँ। काहे जोन अपन जोन कला करत हे, ओमे कोशिश करही ओला उभारे के। हाँ। तो अभी तो नॉर्मली जैसे गौरा गौरी गीत है, मैं ये नहीं कहूँ कि जोन पहली तो सिर्फ मात्र तबला, बांसुरी, हारमोनियम, ये सब वाद्य यंत्र रहिस हे। तो जैसे जैसे चलन बढ़त हे वाद्य यंत्र के, तो अगर अपन रंग में ढालना चाहिए तो मोर हिसाब से अच्छा, ओला अच्छा रूप में अगर ढालना चाहते हो और पब्लिक ला पसंद आथे। कई बार तो ऐसे होथे कि जोन गलत चीज है, वही पब्लिक ज़्यादा पसंद करे घलो धर लेथे। लेकिन अगर कोशिश करत हे, ओमे अच्छा रिस्पॉन्स आता, वो अच्छा लगत हे, वो तो बिल्कुल कर सकथे, है ना। मोला तो यहाँ बिलासपुर से और कहाँ, हाँ, बिलासपुर से आए रिहिस हावे, जेमे मोला रैप सॉन्ग गाना है भरथरी छत्तीसगढ़ी ला वैसने, अच्छा। बैंड के साथ गाना हे, ऐसे करके आए रहिसे। तो बहुत सोचे हूँ कि नहीं, ये भरथरी के पुराना विधा है, जेला साज बाज, तबला पेटी के साथ ही ठीक लगही। हाँ। तो ओकर बाद में नहीं बोल देंव, है ना? अच्छा, कुछ पता है कि कैसे गाना है भरथरी ला, अगर रैप में अगर होही तो कैसे होही करके कुछ? कुछ अंदाजा नहीं रहिस, बाकी वीडियो भेजे रहिस कि ये दइसन आपके वीडियो हा बनही। अच्छा। ओकर बाद, नहीं दीदी, ये वाला डेट घुस गे, कौन कहाँ से आने वाला रहिसे, हाँ, हाँ। तो वो नहीं आ पाइसे, ओकर बाद फिर डेट चेंज करिसे। अच्छा। ओमे फिर चेंज हो गे, है ना? तो ऐसे ऐसे करके वहाँ जाना नहीं हो पाइसे। हाँ। और जोन वो मन डेट दिसे, ते मैं खाली नहीं रहेंव। अच्छा। हाँ, बहुत कोशिश रहिसे कि नया साज बाज के साथ है, लेकिन कोई विरोधी है का कहिके, मतलब, बड़े मन ला पूछना जरूरी समझे हँव। तो पूछे हँव तो जो आधुनिक अब चलत हे वर्तमान में, तो ओमे अपन कलाकारी ला परोसे के वहू मन कोशिश करत हे। और का पता वही हा अच्छा बन जाए। लेकिन कोशिश ये करबो कि तबला, हारमोनियम, पेटी जोन हे, यही से, हाँ, बजाए वही से जाए। हाँ। ठीक। अवइया बेरा में छत्तीसगढ़ के संस्कृति अउ जेन कला हे, ओला हमन देखथन कि अभी के जेन युवा मन हे, लइका मन हे, कहीं ना कहीं ओकर मन के अंदर में जो है, हमन छत्तीसगढ़ के जो लोक संगीत हे, ओकर मन के प्रति हमन प्रेम नहीं देख पाथन, कम देखत हन। लोगन मन जो है सोशल मीडिया में ज्यादा एक्टिव हवे, रील्स मन बनाथे, रिमिक्स गाना उमन ला ज्यादा पसंद आथे। फिर ऐसे में आप जो है ये लोकगीत ला कतना अहम मानथो हमर छत्तीसगढ़ बर, अउ एला जीवित रखे बर का कर सके जाथे? बिल्कुल, येला जीवित रखना है तो हमर ये छत्तीसगढ़ी वाले मन कर सकथे। और अपन मन में ये बसा ले कि नहीं, ये तो पुराना है, है ना? भरथरी ल भी लोगन समझत रहिस कि एकदम पुराना है। अच्छा। लेकिन ओला नया रूप दे दिस हे तो वही ला लोगन ज्यादा पसंद करत हे। और जो अभी हमर बोए म सोना जमे वायरल होए ना, तेमे वो जोन एडिट करे हे ना, हाँ। ओला देख के मैं तो अच्छा है कहथूँ कि ओला देख के सब ये भरथरी का आय कि जाने के उत्सुकता है। अच्छा। नहीं, एक दिन में 2 लाख व्यू होना, ओकर बाद 1000, 2000, 10,000 तक लाइक आना, बहुत मुश्किल है। तो कहीं न कहीं हमर बालोद क्षेत्र में, हाँ, हम भी मन भर गावत हन भरथरी, है ना? अच्छा। तो वो अभी जैसे प्रोग्राम लगाए के टाइम आथे ना, तो बिल्कुल व्यू मन एकदम बढ़त रथे। तो वहाँ से कहीं न कहीं रुझान बढ़त, ऐसे मोला लगथे। हाँ। बहुत मन मोला बोलिस हे कि दीदी आपसे भरथरी सीखना है। अच्छा। तो मतलब मैं सुझाव देहूँ कि रायपुर में आकार मेला लगथे। हाँ। वहाँ। तो वहाँ आकार मेला लगथे, जेमे मोर से, मैं तो अभी कहींच नहीं हूँ, वरिष्ठ गायिका, अंतर्राष्ट्रीय गायिका जोन प्रशिक्षण देथे। तो महू ला ज्ञान है, लेकिन जोन ज्ञान है परोसे ला नहीं आए मोला। अच्छा, है ना? हाँ। तो वो ह ज्यादा अच्छा से जानकारी दे सकथे, ऐसे करके बोले हँव, ऐसे दो तीन झन, हाँ। एकर अलावा अउ का कुछ आप मन करथो? अउ कौन कौन से गीत आप मन ला गाना पसंद है, वो आप मन गाथो? या प्रस्तुतिकरण अगर करे के बात आथे, तो आप मन कौन कौन से गीत गाथो? अब हमर रागी ह थोड़ा से कॉमेडी करइया हरे। अच्छा। तो मोला कई बार शर्त लग देथे। हाँ। चल तें गा सकबे त नहीं गा। अच्छा। पंडवानी गा कही तो पंडवानी गाहूँ, तब वो चंदैनी। हाँ। अब हमर में भरथरी कथा में आखिरी जोन प्रसंग आथे, है ना? जेमे भिक्षा प्रसंग आथे, जेमे भिक्षा मांगे ल जाथे, अच्छा। तो वहाँ कर बसदेवा गीत गाथन। हाँ। और वो वाला, जय महामाई मोहबा के मोर, अखरा के गुरु बेताले मोर, 64 जोगनी पुरखा के वो, तोर पैया लगौं दीदी पैया तोर, तोर पैया लगौं दीदी पैया तोर, भुज पर होबे सहाई मोर, भुज पर होबे सहाई मोर, दाई के दही जारा वो, ददा के मरई मसाने वो, डूमर के दीदी परेतिन वो, आँखी के दीदी सनिचरिन वो, तोर पैया लगौं दीदी पैया तोर, तोर पैया लगौं दीदी पैया तोर, भुज पर होबे सहाई मोर, भुज पर होबे सहाई मोर। अउ जा बिन देखे मोर भोजली, मोर जवारा, मोर बरखना ल कहि देबे हो। ये चंदैनी गीत हरे। अच्छा। जेमे हमर, जेला डीके देशमुख नृत्य संस्था में सीखे रहे हँव भीला। हाँ। तो दूसरा चंदैनी गात रहूँ तेला, जेला हमेशा से गात रहूँ, तिही मुखाग्र म आ जथे। अच्छा। हाँ। तो जैसे ये एहू ला गात हूँ, ओकर बाद चंदैनी जो अभी आरू साहू बढ़िया गाथे, ओकर पहिली अउ सुने हँव, नाम याद नहीं आवत होला। अच्छा। गात हँव चंदैनी लोरी चंदा के वो, गड़ेरिवा के रहैया, ए दीना तोर, अरे तीर म बसैया, ए दीना तोर, खुमरी के लचकैया, ए दीना तोर। ये वाला गीत है। बहुत सुघर। एक से एक गीत आप मन हमन ला सुनाए हो। चलो, आप मन ला एक ठो छोटे से टास्क देथन। अगर मैं आप मन ला ये बोलूँ कि अचानक से माइक दे देथों मान लो, है ना, ओमे आप मन ला बोलहूँ कि 5 सेकंड के अंदर में आप मन ला कोई से भी गाना सोचना है और तुरंत गाना है, तो सबले पहली कौन सा गाना है आपके मुंह में? कविता वासनिक जी के धनी बिना जग लागे सुन्ना। बिल्कुल, तो हम चाहथन कि ओला सुना देते हो। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। घर बन बैरी लागे, गली गाँव कुलुप लागे। घर बन बैरी लागे, गली गाँव कुलुप लागे। अन्न पानी जाहर भइगे, बोली हाँसी जुलुम लागे। अन्न पानी जाहर भइगे, बोली हाँसी जुलुम लागे। तन मन मा लागत हावे घुना रे, नहीं बाँचे चोला, धधकथे छतिया मा आगी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। बहुत सुघर, बहुत सुघर आप मन गीत गाए हो। जैसे कि गीत के बोल हे, ओकर मतलब ही अलग रहिथे, है ना, कि धनी बिना जग लागे सुन्ना, ऐसे करके। फिर जो समझने वाला है, वो एकर गहराई ला समझ सकथे और जान सकथे। तो आपके धनी के कतना सहयोग हे, कतना मया हे आपके जीवन में, और आप मन का उम्मीद रखथो कि ओकर मन के साथ कहाँ तक, मतलब आपके जो कलाकारी के क्षेत्र में हे, का आप मन सोचथो कि हाँ, अगर मोर धनी के साथ यहाँ तक होही ना, तो मैं ये आयाम ला भी छू लूँ और ये ऊंचाई ला भी हासिल कर लूँ, ऐसे करके? बिल्कुल ऐसे हावे। काबर कि वो भी कला क्षेत्र से जुड़े और कलाकार ही कलाकार ला समझ सकथे, समझ सकथे, है ना? बिल्कुल, हाँ। तो वहाँ तो पहली बातें होइस हे, कलाकारी क्षेत्र में अगर आगे बढ़ना चाही तो वहाँ कोई रोकी टोकी नहीं से बात होइस हे। हाँ। तो बिल्कुल किहिस हे हमर घर के सहयोग रही। हाँ। और मोर सहयोग रही बिल्कुल कि जतना ऊंचाई तक होए कलाकारी क्षेत्र में आगे बढ़ और अपन माता पिता के, यहाँ के सबके नाम रोशन कर, बस यही चाहथे। तो मैं भी आगे तक जाए के कोशिश करिहौं। अच्छा, हाँ। आगे तक जाए के कोशिश करिहा, बिल्कुल। हाँ। तो जैसे कि आप मन अभी तक देखे हो कि दीदी ले कत्ता सुघर गोठ बात हमन करे हन, वो एक एक पहलू ला समझे के कोशिश करे हन, वो आप मन ला घलो बताए के हमर जो है कोशिश रहिस हवय। त अब ये सुघर बेरा म हमन दीदी से एक ठन अउ सवाल पूछथन कि अवइया बेरा में छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला बढ़ाए बर अउ का नया आयाम गढ़े जाना चाहिए, का करना चाहिए, फिर चाहे सरकार ला हो, फिर चाहे कलाकार मन ला हो, का बुता करना चाहिए कि ये जो छत्तीसगढ़ के कला संस्कृति हे, तेला इसने ही आगू बढ़ाए जा सके? बिल्कुल, एमे सरकार भी अपन सहयोग देवत हे, जेन म अकार मेला लगत हे, जेन में अभी, पहली तो ज़्यादा विधा के नहीं रहिस हे, लेकिन अभी अकार मेला लगे रहिस, जेमे हर चीज़, सुआ, कर्मा, ददरिया और नाचा, गम्मत, हर चीज़ के वहाँ प्रशिक्षण लगे रहिस हे। तो कहीं न कहीं सरकार के भी रुझान बढ़त हे और कई जगह नहीं भी बढ़त हे, इसे घलोक हे। मतलब कलाकार मन हा, बहुत कलाकार मन ऐसे हावे जेन मन हा सिर्फ यही कारण नहीं कर पाए कि सरकार डहान ले कोई ओमन ला प्रोत्साहन नहीं मिल पावत हे। और सबसे बड़ी दुखद की बात यह है कि हमर जोन भरथरी के अंतर्राष्ट्रीय गायिका हवे, हमर रेखा जलक्षत्री जी, ओला अभी तक के कोई भी जो बड़े पुरस्कार मिलना चाहिए, वैसन सब चीज़ नहीं मिले हे। तो सरकार के सहभागिता भी होना चाहिए, साथ साथ हमर कलाकार के भी सहभागिता होना चाहिए कि जैसे विलुप्त विधा ला उठाहन, वैसे हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला भी आगे बढ़ा के चलन। तो बिल्कुल एला हम ही मन कर सकथन और हमर जितना छत्तीसगढ़ वासी वही कर सकथन। अगर आप मन ला कोई कही कि आप मन ये लोकगीत छोड़ो, भरथरी गाना छोड़ो, और ओकर बाद हमर साथ आप मन जो है बॉलीवुड या फिर दूसर भाषा में गाए के अगर आप मन चालू करो, तो का ये ऑफर ला आप मन स्वीकार करहू या नहीं? एला छोड़ के कर कही तेला शायद स्वीकार नहीं करहूँ। अच्छा, संगे संग अगर संगे संग अगर करना चाहिए तो कोशिश तो यही रही कि छत्तीसगढ़ के ला ही मैं आगे बढ़ावां। हाँ। लेकिन कहीं कहीं मौका मिल जाथे तो एला छोड़ के अगर कर कही तो मोर डाहर ले ना रही। अच्छा, यानी कि अगर दीदी ला कोई ऑफर आही बाहरी ले, तो अगर भरथरी अउ लोकगीत ला छोड़ के अगर कोई काम करे बर बोलही, तो शायद दीदी नहीं करे। फिर हाँ, अगर दोनों ला संगे संग करे बर बोलही, तो शायद दीदी जो है ओखर लिए हाँ कहि दे। त एकर बाद जो है आप मन से एक ठो अउ सवाल पूछथन दीदी कि आप मन जो है, आपके जो दिनचर्या रहिथे, है ना, जैसे कि एक कलाकार ला तो हमेशा बिजी रहना पड़थे, जब फोन आथे तब जो है आप मन ला जाए ल भी पड़थे, बिहाव हो चाहे अउ अन्य प्रोग्राम म हो, त आप मन सब चीज ला कैसे मैनेज करथो, परिवार ला भी अउ ये तमाम चीज ला, जैसे कि प्रोग्राम रहिथे, है ना, और का का आप मन करथो, एकर बारे में भी थोड़ा सा बताते हो, ताकि लोगन मन जो है आपसे सीख सके। एकर मतलब पूछे के मतलब ये कि लोगन मन ला सीखे के मौका मिले, काबर कि आज के जिन लइका मन हे, युवा मन हे, ओमन यही सोचथे कि भाई एक काम करबो, इही में रह जेबो, हाँ, हाँ। ऐसे करके। तो ओमन ला आप मन का प्रेरणा देना चाहत हो? कई बार ऐसे होथे कि कलाकारी लाइन में है ना, ते घर में गारी ज्यादा खाथे। अच्छा। ऐसे का, मतलब बहुत से काम घर के ऐसे हे जेला छोड़ के हमन ला कलाकारी में जाए लगथे। काबर, हाँ। चार झन के खुशी ला नहीं देखते हुए हजार भर के खुशी ला हमन ला देखे बर लगथे। हाँ। फिलहाल में हमर जीजा जी हे जेकर स्वर्गवास होइसे, अउ वो दिन हमर कार्यक्रम रहिस कवर्धा म, है ना? तो कई बार दुखद माहौल भी ऐसे रहिथे, तभो ले हमन ला ओला निपटा के जैसे भी करके ओला छोड़ के, मतलब उतना झन जनता हमर इंतजार करत हे, ये सब चीज देख के कई बार जाए बर लागथे। जाए बर लगथे। हाँ। कला क्षेत्र में जब ले आप मन जुड़े हो, तो कोई ऐसे किस्सा या कोई ऐसे समय आइस होही, जेन ला आज तक आप मन भूल नहीं सके हो, आप मन ला याद होही, कोई किस्सा, कोई कहानी, कुछ ऐसे होइस होही कि मतलब कभी नहीं भूल सकों, बोलथे ना कि कुछ ऐसे होथे कि भैया आज तो अब जो है ये जो चीज मोर साथ है, अब मैं ला कभी नहीं भूल सकों। तो ऐसे कोई किस्सा अगर आप मन हमर दर्शक मन ला बताना चाहू त। प्रोग्राम तो हमर 180 प्रोग्राम भी होइस होही, है ना, अच्छा। साल भर में वो थोड़ा सा आगे हो गए। हाँ। तो उतना में हमन ला सबले अच्छा गांव लगिस हे वहाँ मुंगेली जिला में रहिस हवे, टेढ़ा धौरा। हाँ। जहाँ के जनता जनार्दन ला कभू नहीं भुला सकूँ मैं। अच्छा। मतलब वहाँ के माहौल, वहाँ के रहन सहन बहुत बढ़िया रहिस। पहली तो सोचन कि हमन 3 दिन के प्रोग्राम कैसे देबो। अच्छा। तो सिर सबले पहली हमर 3 दिन के मंचन वहाँ टेढ़ा धौरा में होहे। जिहाँ अभी तक सुरता करथे और दो बार प्रोग्राम वहाँ अउ लग चुके हे। अरे वाह। और कोशिश यहू हे ओकर कि ये आसपास में बुलाना हे कि तो वो गाँव हे। और अच्छा चीज के साथ बुरा चीज भी ऐसे होथे जेला कभू नहीं भूल सकन। कभू भूल नहीं तो गाँव के नाम उजागर नहीं करूँ, हाँ। लेकिन ऐसे चीज, हाँ, ऐसे गाँव में गे हन जहाँ पैसा के बहुत दोष दिए गिस हमन ला, है ना? अच्छा। कई बार ऐसे होथे कि जैसे कलाकार ला आप बला हो तो ओकर आदर सम्मान भी करना है, अतिथि देवो भव एकरो बर नहीं कहे, है ना? तो कई बार मतलब 100 परसेंट में मतलब 98 परसेंट ऐसे जगह हे, जिहाँ हमन ला बहुत अच्छा आदर सम्मान मिलिस हे। हाँ। और मात्र कुछ एक दू जगह हरे, लेकिन बोले ल पड़त हे, है ना? अच्छा। काहे, कलाकार भी उतना कन वाद्य यंत्र पकड़ के जाथे, है ना? और बिल्कुल तो मर्यादा नहीं बना के रखे कई बार। और यही पीने खाने वाले मन हा जैसे भी होए, हाँ। अपन, है ना? तो उतना समय तो बोल देथे, लेकिन जो आयोजक रथे उतना समय वो कुछ नहीं बोल पाए। अच्छा। है ना? तो पहली तो हमन ना प्रोग्राम के जैसे बात होही ना तो बोलथन कि पीने खाने वाला दूर रखू। अच्छा। ऐसे हमन मंच में, मतलब मंच में चढ़े बर चढ़थन तभी बोल देथन, या फिर ओकर बाद बोल देथन, लेकिन बोलथन कि आयोजक भैया, ये आपके जिम्मेदारी है कि कलाकार ला कोई प्रकार के परेशानी नहीं होना चाहिए। तो एक जगह होइस हे बस, अब हमन तो मनोरंजन बर, जैसे पब्लिक बैठे हे, दीदी एक दू गाना गा, हाँ। ऐसे फरमाइश हो जाथे। अच्छा। तो आप मन भी हमन ला एकदम मया दुलार से बुलाहो, तो बिल्कुल हमू मन ह गाबो ऐसे करके। एक गाना गा देन, दो गाना, उहाँ 5-10 गाना गा लेन। अच्छा। ओकर बाद जोन ओकर आखिरी फरमाइश रहिस, बस वो पूरा नहीं हो पाइस। अच्छा। मतलब हो गे रिहिस तभो ले, जैसे बोलबे ना त अउ बताओ, ए दे ल गा, ए दे ल गा। अच्छा। तो अइसन अइसन 10 गाना गा डरेन, फिर एक गाना बर वो झगड़ा कर दिस। अरे। तो हमर जतना कलाकार रहिस, तेन किहिस, "इहाँ पैसा झन ले।" और कर्मा जयंती के पावन उपलक्ष्य में लगे रहिस वो कार्यक्रम ह। अच्छा। तो बोलिस हे, "इहाँ के पैसा भले झन ले, लेकिन हमन घर जाबो।" अच्छा। है ना? हमन हा येला रखे हन तो अतना कलाकार ला लाहन, अउ आप भी आओ, सम्मान से आहो तो, भले वो झन दे, लेकिन अतना नहीं सुनन जाबो, ऐसे करके गाड़ी वाड़ी में बैठ गे हन। अच्छा, लेकिन गाड़ी वाड़ी में बैठे आयोजक के कोई गलती नहीं रहिस ओमा। अच्छा, तो वहाँ के पब्लिक के गलती रहिस, पब्लिक जोन बाहर से आए रथे, ओकर गलती हो गे। हाँ, हाँ। तो वो है ना, मतलब माफी मांगिस, मतलब मैं तो ओकर जरूरत भी नहीं भैया, आपके कोई गलती नहीं है, ऐसा करके। हाँ, हाँ। तो बस वही एक दुखद जगह है, मतलब जब बुरा लगिस हे। अब एक जो अच्छा है, बहुत जगह अच्छा चीज है, जैसे तुलना तो नहीं कर पान, हाँ, हाँ, हाँ। लेकिन अच्छा में सबसे अच्छा घलोक होना है, है ना? बिल्कुल। और वहाँ गे रहेन हमन पटेल जयंती, जहाँ कोंडागांव मसोरा। अच्छा। बहुत दूरिहा के रहेन, लेकिन सोचे नहीं रहेन कि इतना आदर सम्मान होही। अच्छा। गेन त बढ़िया हमर छत्तीसगढ़ के परंपरा अनुसार एक लोटा पानी बढ़िया गोड़ हाथ धोए बर दिस हे। हाँ। और ओकर बाद मंच में गेन तो बने स्वागत करिस हे। आज सुनही त बिल्कुल खुश घलोक हो जाही कि हमर गाँव के नाम लेथे ऐसे करके। अच्छा। तो वही दो शाकुंभरी जयंती हमर जोन सामाजिक स्तर में गे रहेन वो कार्यक्रम में, हाँ। तो बहुत अच्छा होइस हे। चलो ठीक है दीदी, आपके जो, आप ला देख के तो ऐसा लगत है कि आप मन बहुत कम उम्र के हव, हाँ, तो आपके जन्म तिथि भी बता देते ताकि लोगन मन जान सकतिस कि अरे दीदी बहुत बड़े है, ऐसे सोचत होही आप मन ला ऐसे देख के। हाँ, हाँ। तो पता नहीं, मतलब, जिहाँ भी जाहूँ ना त 40 साल के घलो मोला दीदी कथे। अच्छा। हैं? अब पता नहीं मोला मुँह में लिखा है का करे, नहीं जानो। छोटे से बड़े तक मोला दीदी कथे। मोर जन्म तिथि हा जुलाई के हरे, 2003। हाँ, मोर जन्म तिथि हरे। अच्छा। ज्यादा दिन के नो हरों, नानचुक हरे। तो दीदी हा नानचुक हवय अउ देख सकत हो कि कतना छोटे से उम्र में जो है दीदी हा आज अतना बड़े प्रस्तुति करत हवय अउ जगह-जगह, गांव-गांव म जाके जो है अपन छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला बगराए के काम करत हवय, जो कि बहुत बड़े बात है अपन आप में। अगर सोच के देखबो ना तो वाकई में यकीन करना मुश्किल हो जाथे कि कैसे जो है कलाकार मन हमर छत्तीसगढ़ से नवा-नवा कलाकार मन बाहर निकलत हवय अउ हमर कला अउ संस्कृति ला जो है जीवित रखे के काम करत हे, अउ नंदावत संस्कृति ला खास करके जो है आगू लाए के एमन बूता करत हवे। त सबसे आखिरी सवाल हम दीदी मन से यही पूछथन कि दीदी, एक लड़की होना अउ एक लड़की होए के बाद में ये सब कुछ करना, मंच में प्रस्तुति देना, लोगन मन से जुड़ना, पब्लिसिटी में ज़्यादा रहना, एक लड़की बर कतना चुनौतीपूर्ण बन सकथे? अब वो चाही त अब साधारण भी है, और अगर नहीं डर रही त चुनौती है ओकर बर। हाँ। बाकी मोला कोई जगह वैसे आभास नहीं होइस कि ये मोर लिए चुनौती है, हाँ। है ना? जहाँ भी देखे हव सरल स्वभाव के मिलिस हे। हाँ। जहाँ, काहे ज़्यादा उठना बैठना हमर भैया मन से ही ज़्यादा होथे, दीदी मन से तो बहुत कम होथे। हाँ। कार्यक्रम भी लगइया ही त ज़्यादातर सियाने मन ही और लड़का मन ही, है ना? हाँ। तो वही मन आथे। ओकर बाद अभी जनरेशन खराब है, है ना? हाँ, हाँ। कोई चार झन लोगन के मन में कोई देखिस ना तो ये लड़की ये लड़का के साथ में है, है ना? हाँ, हाँ। ये मतलब गांव स्तर के ये सोच है भाई। सोच है, हाँ। और ये ला भी हमर, और जे सुधारने वाला हम भी मन, बिगाड़ने वाला हम भी मन। हाँ। अभी छत्तीसगढ़ में ये अंचल में इसी चलत है जो न, लड़की मन हा यही सब चीज, कलाकार मन यही सब चीज मा, है ना? आगू आथे। हाँ, वही होत है। तो बस यही है। कभी सोचे हो कि अगर भैया से शादी नहीं होतिस तो मोर जिंदगी कैसे होतिस, या फिर मोला करे बर मिलतिस कि नहीं, ये सब चीज करके कभी ख्याल आए मन में सब? उतना तो नहीं सोचे रहे, लेकिन कोशिश यही रहिस हे कि भगवान करे तो कलाकार ही मिल जाए कहिके। हाँ। अउ भगवान चुन के रखे रहिस मोर बर। चलो ठीक है, बहुत सुग्घर गोठ बात दीदी। हाँ, हाँ। सुग्घर गोठ बात बर आपके बहुत बहुत धन्यवाद। जावत जावत हमर ठिहा छत्तीसगढ़ के संगवारी मन ला का संदेश देना चाहत हो, का कहना चाहत हो, तो ये समय आपके लिए। बिल्कुल, ठिहा छत्तीसगढ़ में जतना चैनल में हमर जुड़े हेवे, हमर भैया मन, दीदी मन, देश विदेश जतका का यूट्यूब ला सबो झन देखथे, है ना? हाँ। तो सबो झन से निवेदन, अउ छत्तीसगढ़ के गीत संगीत ला हमर छत्तीसगढ़ वाले मन भर नहीं सुने, हाँ। आने देश वाले मन घलोक सुनथे। और जो, तो वहू मन ला निवेदन है, हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला घलोक निवेदन है कि कोशिश करो कि हमर छत्तीसगढ़ के नंदावत बोली भाखा ला ही संजो के रखे के प्रयास करो। ओकर आगे तो बहुत काम है, लेकिन जोन छत्तीसगढ़ के वो बात है जो दूसर देश में नहीं है। अभी फिलहाल हमन अयोध्या गे रहेन, आप ला बताए हन, जेमे सिर्फ हमर छत्तीसगढ़ी पहिरावा ल देख के कहाय कि हमन छत्तीसगढ़िया है। अच्छा। तो हमन कहान एमन हा अमेरिका से आए है, यहाँ से आए, वहाँ से फोटो खिंचाते, लेकिन वो हमन मन कर आए हैं। अच्छा। तो बड़ा खुशी की बात है कि कहीं न कहीं छत्तीसगढ़ के भी परचम दूसरा जगह लहरात है। तो वही ला लेके कोशिश करन कि वही ला लेके चलन। बिल्कुल, अउ हमन उम्मीद भी यही करथन, ठिहा छत्तीसगढ़ के टीम आपके साथ हे अउ यही उम्मीद करथे अउ आगे भी यही प्रार्थना करही कि आपके जीवन सफल हो अउ ऐसे नया नया आयाम आप मन गढ़ो अउ सफलता के ऊंचाई ला आप मन प्राप्त करो। यही हमर पूरा टीम के तरफ से आप मन ला शुभकामनाएं हे। धन्यवाद। अउ सुग्घर गोठ बात बर एक बार फिर से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। त संगवारी हो, अभी जाए के बेरा नहीं होहे, काबर के एक ठो सरप्राइज जो है हमन आप मन बर रखे हवन। अब दीदी अउ भैया जो है एक ठन कलाकारी दिखाही, यानी कि आप मन ला जो एक ठन गीत सुनाही, काबर के जैसे दीदी के सुग्घर सुग्घर गीत ला तो आप मन सुन डरे हो, फिर भैया के जो है कैसे बजाथे, कैसे गाथे, ओला नहीं सुने हो। तो दोनों झन के एक ठन में जो है संग म प्रस्तुति अभी दे के ये बेरा आ चुके हवे, तो आप मन बिल्कुल बने रहो और भैया अउ दीदी के परफॉर्मेंस ला देख के जरूर जाहो। जिला अउ सिकोसा मोर गाँव। बालोद जिला अउ सिकोसा मोर गाँव, मोर गाँव के दुलौरिन बेटी अउ हेमलता, मोर नाव गा बने सुन ले, बने सुन ले मोर दीदी अउ भैया भरथरी, मेहा गाथंव बने सुन ले। बालोद जिला अउ सिकोसा मोर गाँव। बालोद जिला अउ सिकोसा मोर गाँव, मोर गाँव के दुलौरिन बेटी अउ हेमलता, मोर नाव गा बने सुन ले, बने सुन ले मोर दीदी अउ भैया भरथरी, मेहा गाथंव बने सुन ले। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। हंस के उठे बिहंस के माता, जा चंदन पर ठाड़ भवानी, नींबू जटा जटा पर नरियर, आस पास नरियर के बारी। देखती केवरा सदन सरवर, सरवर देखत हंस बिराजे, हंस म दाई के पहुना साजे, पहुना ऊपर देवी बिराजे, दाई के संग मा भैरव साजे, भैरव संग लंगूरे साजे, अन्न से वन्न से वन्न निवारे, धर्म ध्वजा लहराए, लहराए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। सेवा में बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा में बाग लगाए हो माँ। हरेली तिहार मउहा के झार, बस्ती बांधे।